सब्बो संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं आज शनिवार के अपन ससुराल यहाँ आए हन, पिया, मैं अउ चारू घूमे के लिए। मैं तो अपन नाश्ता कर चुके हाँ। ए देखा संगवारी हो, ए हा प्रिया चार पाँच किलो खा चुके, फिर देखा पेट अभी तक नहीं भरे, मैं खा चुके हाँ। और साथ ही संगवारी हो, ए दे हमर ससुर जी आथे, ससुर जी पाँव परत हवा। ये हमर ससुर जी संगवारी हो, जेकर पेट थोड़ा सा निकल गे। ये हमर ससुराल हे, नाती घर हे। और साथ में ही ना हमर सासू माँ हे, ते हमर बिटिया ला खिलात हवय। का केला धरे हवय, केला खाना कहत हे, नहीं खावा कहत हे, मैं नहीं खाऊँ, नहीं खाऊँ कहत हे। अभी सुबह के नाश्ता पचे ही नहीं है। देखा संगवारी, भाजी नहीं आए, का भाजी, लाल भाजी और मुरई भाजी। अब फिर अभी दोपहर में खाऊँ के तैयारी करत हे, प्रिया ना अभी खाए के पूरा आगे है। और संगवारी, मैं चारू लेके खिलात हे, त हमर साली साहिबा आके भी देखत हे, मुचुंदी कइसे दे चोटी बना दे, चूही पीला मन से कैसे दिखत हे, कमेंट करके जरूर बताए एक बार। संगवारी हो, अब बहुत ज्यादा भूख लगत हे, अब दोपहर के खाना के हमन वेट करत हवन, जैसे खाना बनही त मैं खाना में कूद पड़ूंगा। पहले हमर साली खाना नहीं पाते, पर्दा पहले बंद कर देते, बेचारी पहले पर्दा बंद कर दी। अब मैं यहाँ घर में बैठे बैठे बोर होते हैं, तो मैं आ गई थी रोड कोती घूमे के लिए और मैं चबात हूँ चिंगम। देखत ह संगवारी हो, एती अब ठेला वाला हा, इसे टिकली फुंदरी वाला। ए लड़की मन अपने थे कान के, नाक के, निपोर चांदी, का कली बतावा, मैं तुम का अब बताऊं, बतावा। तो देखत मोर मुंह लटक के का पैसे देवे लगी, मोर दिमाग खराब, फिर भी चेहरा मुस्कान लेके देखत हा, ले लो करके। और मजबूरी के नाम तो जानत तो हवा रेमबो भारती। अब का के जाए लेवल। तो मैं ह खाना वाना खा के एकदम तन के पेट भर के खाना खा के मैं सो गे रहे। अब मैं सो के उठ चुके हैं। तो प्रिया मोबाइल कोचकत हे ना, सो उठ के। हमर चारू बिटिया अभी तो जग चुके हैं। तो चला अब मुंह कान धो लेथन ना, फिर रेडी होथन हम। अब मैं ह मुंह कान धो के एकदम रेडी हो गए हैं हीरो मन सही। ये दे प्रिया भी रेडी हो चुके हैं और हमर साली पूजा साली, ठीक है। अब रेडी होके हमन जाथन कहीं सामान खरीदे के लिए। ये दे हमर साली का फोटो खींचे खातिर मैं के वीडियो शूटिंग करत हे मैं ह, तो चला ठीक है, बने रहा ब्लॉग में। अब हमन तीनों झिन निकल चुके हैं हसौद मार्केट जाए के लिए। वहाँ जाबो, कुछ कुछ सामान वगैरह लेबो। मैं तो ड्राइवर इंसान हूँ संगवारी हो, मालकिन मन पीछे में बैठे हवय, ड्राइवर सही बैग में चलात हाँ। चलो भैया, टट टट कहत मोला। एती मैं अपन चारू बिटिया ल चुपचाप पाए हवा और प्रिया और पूजा साली एती सामान लेत हवय। देख टिकली फुंदरी कितना समझाओ देखत ह। अरे दे, ओकर बाद ले के बाद में हमन जूता चप्पल दुकान आ गए हन। हमर पूजा साली ह बोलिस कि मैं चप्पल लिहूँ जीजी करके, तो ये चप्पल ले आए हन। पूजा और प्रीति, प्रिया बैठे हवय, चप्पल छांटत हे बहुत टाइम ला। और संगवारी चप्पल तो छांट चुके हन। चप्पल छांटे के बाद में पेमेंट करत हवन, पेमेंट करे के बाद में निकलबो। लेकिन एती संगवारी देखत ह मौसम कैसे घटा कर दे, बहुत ज्यादा बारिश होही जैसे लगत हे, अभी फंस जाबो जैसे लगत हे, घर तो अभी जाए सकत नहीं जैसे लगत हे। फिर भी अब बूंदाबांदी अब स्टार्ट होत हवय, देखत हन का होत तेला। जैसे बूंदाबांदी रुकी फिर घर निकल जाबो हमन। तब तक ये मतलब बोलत हे तुम जल्दी जल्दी आवा, घर जाना है करके। ये बारिश बजी तो हम फंस जाबो बीच में करके ना, तो उन बेचारे में जल्दी जल्दी आत हवय फिर निकलबो। हल्का हल्का बूंदाबांदी स्टार्ट हो गइस, तब हम पहुंचे हैं कपड़ा दुकान। अब कितना भी बारिश हुआ, यहाँ तो आधा एक घंटा और ज्यादा खपाए में लगी। तो यहाँ हम आए हैं चारू बिटिया के लिए ड्रेस खरीदे के लिए, ड्रेस खरीदबो। और देखा तो मौसम पानी स्टार्ट हो गया ना, बूंदी बूंदी भीगत भीगत आए हैं। अब यहाँ बैठी 1 घंटा कम से कम टाइम पास करी कपड़ा लेके ना, वहाँ चारू बिटिया के लिए। और एक जगह बैठे हवन, हंसी मजाक चलत हे। और फिर कुछ कुछ सामान लेबो यहाँ से, कपड़े वगैरह, फिर हमन निकलने वाला है ना। आप मन ला मैं है ना, अब बाहर के भी नजारा दिखात हूँ, देखिए कि कितना ज्यादा बारिश होत हे ना। हमको सिखा रिया है। जात हैं सामने कोती और देखा संगवारी कितना ज्यादा बारिश होत हे, बाप रे, गरजत भी है, लौकत भी है। बन गिस हन कपड़ा दुकान में आ गए तो फिर तो भीग जाए थे पूरा हम सब झिन। तो अब चल, अब कपड़े वगैरह हम संगवारी ले लेथन, फिर मिलथन। जैसे बारिश बंद होई फिर हम निकलबो। जैसे ही बारिश बंद होइस हे, लेडीज मन के फरमाइश आत हे गुपचुप खाना है। तो आप मन ला मैं लाए हैं गुपचुप खाए के लिए, बोल दें कि बाद में कहीं को मत ले जाओ। ठीक है, मैं ड्राइवर जो हमें कहे हैं, अब गुपचुप खाओ, फिर हम निकलबो सीधा घर। अब हो चुके हैं रात और मैं खाना पीना खा के सोवत हवं संगवारी, तो अब हम सीधा मिलबो आप मन से सुबह। तो संगवारी, फाइनली सुबह हो चुकिस हे। सुबह के नाश्ता में का का बने पता है आप मन? बताया था, बरा, भजिया और सादा सोहारी। एला खाबो मस्त तनुआ तान के, पिया उबाय करके, फिर हम निकलबो सारंगढ़ के लिए, क्योंकि बारिश के मौसम में कभी बारिश हो सकत है। मस्त नाश्ता वास्ता दबा ले हन, फिर अभी हम लोग दुकान जाए के लिए संगवारी हो। अभी मैं रेडी हो चुके हैं, देखा मोर बैग भी रेडी हो गया, एकदम मैं रेडी हो चुका हूँ, कहा थे। और रेडी हो गए, देख कल पानी के देखे खेत हो गए पूरा रास्ता। हमन घर से निकलेन त मस्त आराम से निकलेन, कोई उधर धूप रहिस नहीं। जैसे सारंगढ़ पहुँचेन, बारिश एती स्टार्ट हो गिस हे। और प्रिया मैं एक जगह छइहाए हमन, काहे कि बहुत ज़्यादा बारिश होता है सारंगढ़ में। यहाँ से हमन जहाँ रहथन ते मुश्किल से 3 किलोमीटर हवय। अब जैसे बारिश बंद होही फिर हम निकलबो घर के लिए। तो चला आगे आप ब्लॉग में बने रहा। फाइनली हमन घर पहुंच चुके हैं। मैं थोड़ा सा भीग गए हूँ, काहे कि मैं बाइक चलाते हैं था। तो ये थे प्रिया आते आते बर्तन वगैरह साफ कर, थोड़ा गंदा हो गई इस करके। तो संगवारी हो, हमन के ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगथे कमेंट करके जरूर बताहू। हमारे वीडियो देखे बर धन्यवाद।